न्यूजांत तुमगेले स्वागत करता। कारवार तालुक्याच्या अस्नोटी श्री वीर महासती देवीलो जात्रा महोत्सव आयताराक उमेजीन आणि भक्तीन सादर जालो। दीपावळी जातात कारवार तालुक्यात जात्रेचो ऋतुमानाची सुरुवात जाता। तसेच कारवार तालुक्यात प्रप्रथम जात्रा अशी मान मेळची अस्नोटीची श्री वीर महासती देवीली जात्रा। दरवर्ष दीपावळी जाल्ल्या तिसरे दिवस श्री वीर महासती देवीली जात्रा उत्सव जाता। ही जात्रा जाल्यानंतरच कद्रा श्री महामाया देवीली जात्रा जाता। अस्नोटी श्री वीर महासती देवीली जात्रा आयताराक भक्तीन आणि उमेजीन सादर जाली। ह्या जात्रेची पौराणिक कथा आसा असे भक्त सांगतात। उत्सवा दिवस श्री वीर महासती देवस्थान आवारात धार्मिक विधी विधान झाले। श्री वीर महासती देवीले कुळावी भक्तान पारंपरिक पद्धती राखून दवरला। पुरुषान सेल आणि महिलान दिवस दिवची सेवा अर्पण केले। काय म्हणणार ना चित्ताकुला प्राथमिक आरोग्य केंद्रात नेमणूक झाले वैद्य अधिकारी तसेच कर्मचारी कार्यालयाच्या वेळाचेर हजर रावनात। तेजेन सार्वजनिकाक आरोग्य सेवा मेळतेत ना असे स्थानिकान आरोप केला। कारवार तालुक्यात जास्त जनसंख्या आशिल्ली ग्रामपंचायती म्हणल्यार चित्ताकुला ग्रामपंचायत आणि ह्या ग्रामपंचायती भागात चित्ताकुला हांगा सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्र आसा। पण ह्या आरोग्य केंद्रात हांचे नागरिकाक आरोग्य सेवा सारखी मेळतेत ना। कारण कार्यालयाच्या कालावधीत ना वैद्याधिकारी ना कर्मचारी हजर राहतात। आपल्या मनाक येईल तेन्ना येतात आणि आपल्या मनाक येईल तेन्ना वयतात। कोणी इलाजासाठी दवाखान्यात येयल्यार कर्मचारी किंवा वैद्याधिकारीक आम्ही दवाखान्यात येयलात तुम्ही कार्यालयात येया असे सांगून फोन कॉल करची परिस्थिती आसा। फोन कॉल केल्यानंतर सुमार 1 तासान कर्मचारी येतात असो स्थानिकान आरोप केला। सोमाराक दनपारा आरोग्य केंद्रात गेल्ले काही स्थानिकाक आरोग्य केंद्रात एकच कर्मचारी आशिल्ले मात्र पळोवंक मेळ्ळे। तेमी घरा वचून आरोग्य सेवा दिवचे कर्मचारी जावन आशिल्ले। चित्ताकुला आरोग्य केंद्रात डॉक्टर नेमणूक आसात। ग्रुप डी 2 नौकर, डाटा ऑपरेटर 1 असे सरकारान नेमणूक केला। पण हेमी कार्यालयाच्या वेळाचेर हजर रावनात। हेमचे विरुद्ध क्रम घेवंक जाय आणि चित्ताकुला आरोग्य केंद्रात उत्तम सेवा उपलब्ध करूंक जाय अशी स्थानिकान मागणी केला। ಡ್ಯೂಟಿ ಹೋಗೋದೈತ್ರಿ ಆದ್ರೆ ನಾವು ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ನೀವು ನಾವು ಬಂದಾಗ ಯಾವತ್ತೂ ಡಾಕ್ಟರ್ ಇರೋದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಹೆಸರು ಮೇಡಮ್ ಸುಪ್ರಿಯಾ
ನಾನು 4 ಸತಿ ಬಂದೆ ಮೇಡಮ್ ಇಲ್ಲಿ ದಸರಾ ಆಗೋ ಮುಂಚೆ. ಬೇರೆ ಕಡೆ ಜೈಲ್ ಡ್ಯೂಟಿ ಇಲ್ಲ ಕಂಟಿನ್ಯೂ 4 ದಿವಸ ಬಂದಿದ್ದೆ ಮೇಡಮ್. ಒಂದು ದಿವಸ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋದೆ, ಅವ್ನು ಬೇಜಾರು ಬಂತು. ನಾನು BP ಚೆಕ್ ಮಾಡಿದ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೆ. ಆಮೇಲೆ ಲಾಸ್ಟ್ ನಾನು ಸಾಯಿಲ್ ಈಗ ನಾನು ನಾರ್ಮಲ್ ಬಿಸಿಲೆಲ್ಲ ಆಗಲಿಲ್ಲ, BP ಒಂದು ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಇಲ್ಲೇ ಬಂತು ನಾನು ನಿಂತೆ. ಮುಂದೆ ಇಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟ್ರು ಯಾರಿಲ್ಲ, ಒಬ್ಬರು ಯಾರಿದ್ರು ಅಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡಿದ್ರು, ಅವ್ರ ಹೆಸರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನನಗೆ. ವಿಡಿಯೋ ಇದೆ ಅವ್ರದ್ದು, ಆ ವಿಡಿಯೋ ಕೂಡ ಮಾಡಿದೆ. ಅಷ್ಟು ನಮ್ಗೆ ಸಿಟ್ಟು ಬಂತು. ಆಮೇಲೆ ಇಲ್ಲಿ ನೀವು ಮೊನ್ನೆ ನೋಡಿದೆ, ಯಾರಿಲ್ಲ, ಶನಿವಾರ ದಿವಸ. ಇವತ್ತು ಮತ್ತೆ 2 ಗಂಟೆಗೆ ಬಂದೆ, ನೋಡೋಣ ಏನಾಗ್ತದೆ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಏನಿಲ್ಲ. ಡ್ಯೂಟಿ ಯಾವುದು? ಡ್ಯೂಟಿ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಶುರು ಆಗುತ್ತೆ ಸರ್ ನಿಮ್ಮದು? ಇಲ್ಲ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ. ಈಗ ನಾನು ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ, 1:15 ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ. 1:15 1:15 1:45 ಊಟ ಹೋಗಿದೆ. ಡ್ಯೂಟಿ ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಶುರು ಆಗುತ್ತೆ ಮಧ್ಯಾಹ್ನದ? ಮಧ್ಯಾಹ್ನ 2:30. ಈಗ ಎಷ್ಟಾಯ್ತು ನೀವೇ ನೋಡ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ರಿ ನಮ್ಗೆ. ಈಗ ಟೈಮ್ ಎಷ್ಟಾಯ್ತು? 2:50. ಹಾಂ, 3 ಆಗೋಯ್ತು. ಒಬ್ಬ 3-4 झाले. ಓಕೆ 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 ಆಯ್ತು. ಮೊದಲಿನ ದಸರಾ ಟೈಮ್ನ 4 ಸತಿ ಬಂದೆ. ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಇಲ್ಲ, ಡಾಕ್ಟರ್ ನಿಂದು ಇಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಯಾರು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಒಬ್ಳಿಗೆ ರೆಡಿ ಇದೆ. ನಾವು ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ ಏನು? ನಿಮ್ಮ ಕೆಲಸ ಏನು? ಮತ್ತು ನೀವು ಇದು ಮೆಡಿಸಿನ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಅನ್ನೋ ಒಂದು ಮಾಹಿತಿ ಬಂದು ನಿಮ್ದು. ನೀವು ಮೆಡಿಸಿನ್ ಆ ಚೇಂಬರ್ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ರೆ ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ಇದ್ರೆ ಕೊಡಲೇಬೇಕು. ಎಮರ್ಜೆನ್ಸಿ ನೀವು ಕೊಡ್ತೀರಲ್ಲ, ನರ್ಸ್ ಇರ್ತೀವಾ? ಒಂದು ನಿಮಿಷ ಸರ್ ನಾನು ನಿಮ್ಮದು ಒಂದೇ ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮಗೆ. ಸರ್ ನೀವು ಎಮರ್ಜೆನ್ಸಿಗೆ ಯಾರಿಗೆ ಹೈ ಡೋಸ್ ಟ್ಯಾಬ್ಲೆಟ್ ನೀವು ಕೊಟ್ಟರು ಅದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಯಾರು? ಡಾಕ್ಟರ್ ಯಾರು ನೀವು? ಅಷ್ಟೇ ಹೇಳಿ. और क्लिनिक काम किती खबर सा पेशंट एलार कोई बसेचे ना किती क्लीन होलार ते वाटी क्लीन करे मला ग्रुप डी कर अजे ना मैडम ग्रुप डी ಅಂದ್ರೆ तेव्हा ग्रुप डी बाय मॅडम आमकां कोण स्टाफ ना जाल तेन्ना ते टॅबलेट दिला येता हो दिता हो दिल तेन्ना नंतर ते हाय डोस मॅडमान तर बरोवन दिले हेची जबाबदारी कोण घेतलो? हेणी घेवची काय तेणी घेवची जबाबदारी? बरोबर नाही? ಅದು ನೀವು ಹೇಳಿ. ನೀವು ಸರಿ ಅಲ್ಲ ನಾ ಹೇಳಿದ್ದು. ಈಗ ಮೇಡಮ್ ಹೈ ಡೋಸ್ ಬರೆದು ಕೊಟ್ರೆ ನೀವು ಕೈಯಿಂದ ನೀವು ಟ್ಯಾಬ್ಲೆಟ್ ಕೊಡ್ತೀರ ಅಲ್ಲಿಂದ. ಎಷ್ಟು ಗಂಟೆ ಬರ್ತಾರೆ? ಅದಕ್ಕೆ ಯಾವ ಸ್ವಲ್ಪ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಬರೋದು ಇಲ್ಲಿ ಒಂದು 2 ದಿನ ಒಂದು 3 ದಿನ ಟೆಂಬಲಿಂಗ್ ಡ್ಯೂಟಿ ಕಾಯ್ ನಾಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದಲ್ಲ ದಿಲೀಪಿಗೆ ಎಲ್ಲ ಏರಿಯಾ ಹೋಗಿ ನಾವು ಹೆಲ್ತ್ ಕ್ಯಾಂಪ್ ಮಾಡಿದ್ವಿ. ನಾವು ನೋಡಿದ್ ಮೇಡಮ್ ನಿಮ್ಗೆ, ನಾವು ನೋಡಿದ್ ನಿಮ್ಗೆ. ಆದ್ರೆ ಈಗ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಇದ್ರ ನಿಮ್ಗೆ ಕೇಳ್ಬೇಕಾಯ್ತು. ಅವ್ರು ಯಾರನ್ನ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಅವ್ರು ಏನಂತ ಕಳ್ಸಿಲ್ಲ. ನೀವು ಮೇಡಮ್ ಹತ್ರನೇ ಕೇಳ್ಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬರ್ತಾರ ಅವ್ರು ಈಗ ಬರೋದಿಲ್ಲ. ಈಗ ಅಂದ್ರೆ ಬರ್ಲಿಲ್ಲ सुरेश आपले का आणि त्याच्याले नंबर घेऊन फोन कर एक मॅडम मग किती काय विचारते का? कद्रा श्री महामाया देवीलो जात्रा महोत्सव नोव्हेंबर 6 तारीख बुधवार दिवस सादर जातलो. कारवार तालुक्याच्या होड जात्रा जावन आशिल्ली कद्रा श्री महामाया देवील जात्रेक हजारांची संख्येत भक्त भाग घेतात आणि श्रीदेवीले दर्शन घेऊन आपली सेवा अर्पण करतात. श्रीदेवील जात्रेक तुळाभार सेवा अर्पण करची पद्धत असा. आपल्या इच्छेप्रमाणे भक्त तुळाभार सेवा अर्पण करतात. नोव्हेंबर 6 तारीख बुधवार सकाळीच्यान श्रीदेवीक विविध सेवा स्वीकारतले आणि दर्शनाक अवकाश दितलो. भक्तान जास्त संख्येत येऊन देवीले दर्शन घेऊक जाय आणि देवील्या कृपेक पात्र जाऊक जाय असे मिराशी कुटुंब आणि कमिटीन विनंती केला. आयच्या इतलत न्यूज मुकल न्यूज खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूज खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूज खातीर बेल आयकॉन प्रेस करा.